हाथ जोड़कर प्यार भरी राम राम। भाई, सोनी सिनेमा की पूरी टीम यहाँ पर बैठी है और हमारी टीम के बहुत ही बेहतरीन कलाकार आप देख रहे हो। बाकी कुछ शब्द हमारी रीना मैडम जी आप सबके समक्ष रखना चाह रही है, ज़रा ध्यान से सुनिए मैडम जी। जी, सोनी सिनेमा पर देखो जी, सारे पारिवारिक नाटक आवे हैं, मतलब कुछ ना कुछ शिक्षा आप लोगों ने वो नाटक देख कर जरूर मिलती होगी। और शिक्षा देण खातर देखो हम यो प्रयास करण लाग रहे हैं, पूरी टीम यो प्रयास करण लाग रही है इतनी गर्मी में कि अगर कुछ देख के भी अगर एक दो घर भी मतलब उस चीज़ का पालन करें हैं या कुछ सीखें हैं तो हमारी मेहनत सफल होवेगी। तो इस बारे में आप लोग के कहोगे, कमेंट करके ना ज़रूर बताइयो। अपने प्यारे प्यारे कमेंट भी करया करो, वीडियो ने भी शेयर करया करो, चैनल ने ज़रूर सब्सक्राइब कर दिया करो। चैनल सब्सक्राइब करने में कंजूसी बरतो हो तुम, तो थोड़ा नीचे यो काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। ढोर का सारे ठाण बाहर आई, गोबर गेर आई, अर तेरे पे ये बासण भी ना मांजे हैं। माँ जी, आपने दिखता कोनी मेरी तबीयत कितनी खराब हो रही सै? क्या हो रहा है? बस बुखार हा चढ़ रहा है। ना भाण, बुखार तो कोनी। तो माँ जी, मैं झूठ थोड़ी ना बोलूँ हूँ, मेरी तबीयत सच्ची खराब सै, ना तो मैं सहारा संगवा लेती। बेबे, हाथ भी ठंडे पड़े हैं और सिर भी ठंडा पड़ा है। अब फिर गोली गाली ले तू। गोली? गोली तो मैं लेके लोटी सूं, आराम में हो जा तो। तो बेटी, मैं के न्यू कहूँ अक तू झूठ बोले है, होगी होगी दुख तकलीफ। फिर तने कै दिन हो गए खाट में पड़ी ने। माँ जी, के करूँ मैं, मेरे तो समझ में ना आता। आ जाण दे उस छोरे ने, मैं कहूँ तने बढ़िया डॉक्टर के ले जाएगा। के करूं, मैं तो न्यू सोचूं थी, अक बहू आगी, सुख का सांस आ जाएगा। अर बहू न्यू सोचे सै, सासू ए कर ले काम सारा, न्यू के न्यू बीमार होए करे। होया एक दिन बीमार हो जाए, दो दिन बीमार हो जाए, एक हफ्ता हो गया। स्याणे आदमी सही कहा करे, सिर का अर पेट का दर्द के पाया है किसी ने। फिर किमे न किमे तो करना ही पड़ेगा। फुलड़ी सै, उसने पूछ के आऊंगी कि इस रोग की दवाई। पाछा ही मांजूंगी कासण आज। जा आऊं सूं। देख, क्यूकर सोती सै, जणू घी पिए सोती सै। जिसका ताप सिर हुआ हो, उसने के न्यू नींद आया करे, उसका तो बेचैनी लगी रहे। बेटी, मन्ने भी 50 दिवाली खा रखी सै, न्यू तो बेरा पाट गया कि तू कामचोर सै, फिर फंडण सै, इसका भेद काढ़ के रहूंगी मैं। ठीक कह थी वा फुलड़ी, मैं भी न्यू ए करूंगी। भागवान, के बात होगी? क्यूकर आसण पाटी लिए पड़ी है? मेरे सिर में दर्द हो रहा है किसाना, बहुत करड़ा, खड़ा भी ना होया जाता मेरे पे। और तेरे सिर का दर्द कोन्या समझ में आवे। तड़के ठीक ठाक छोड़ के जा सूं और सांझ ने आऊं हूं तो सिर का यो मंडासा ही बंध्या पावे है तेरे ते। तो शौक में थोड़ी ना बांध रख्या मंडासा, थारा तो यकीन ना होवे। यकीन के हो था, और माँ भी कहवे थी। माँ तो कहवेगी, माँ ने साबत दिन धंधा फूकना पड़ा है। फिर तू फूक लिया करे। अच्छा, इब तो बस कि मैं के कहूँ थी, मेरी तबीयत ठीक ना सै, ना खड़ा हो जाता, क्यूकर करूंगी काम सारा? मैं बहाने लेने छोड़ दे। बहाने ना लेती मैं। ना बहाने लेती तो चाल, तने हॉस्पिटल में लेके चलूंगा, कि मैं इतनी गहरी समस्या है तो चाल, खड़ी हो। डॉक्टर अगर रुपया लगाता फिरेगा के इब? ये छोटी मोटी दवाई सै, इनमें ठीक हो जाऊंगी मैं। फिर तो तेरा के होए कोना रहा। अच्छा, तू भी माँ की ढाला टोंट मारण लाग जा मेरे। वो कोनी रहा। नू कह दो ना, थारा काम कोनी करती। करती है कोन्या, करे के है तू? मेरे बस का ना है काम करना, इब इसने थम बहाना सोचो किमे और सोचो, मन्ने कदे नहीं करया तो मैं आड़े क्यों करूं? और कौन करेगा काम ने? तू ही करेगी। मैं कोनी करूं काम, क्योंकि ना तो मन्ने अपने घर ने करा, ना आड़े करूं। काम तो तू ही करेगी, मेरी माँ कोना करे, तू करेगी। करवा ले काम। तू करेगी, तू करेगी, तू करेगी। मेरा दिमाग मत चाटे, जा अपना काम कर। माँ! ई माँ ने क्यों बुलावे है? माँ ने, रुक जा तू, माँ है। कित गई? इकी बात देख ले, इन्हें न्यू कहूँ सिर में दर्द हो रहा, तू डॉक्टर के चल ना, डॉक्टर के चलती ना, काम करती है, क्यूकर के आलू धर रहा पकड़ में का? ये तो रोज का काम सै बेटा, तन्ने के बेरा कहूँ। बेरा तो मन्नै है, फेर यो कद ताईं चालैगा न्यू? सारी जिंदगी चालैगा यो। मेरा लहू मन्नै फूकै। कह दी ना मन्नै थारे तै, मेरे पै ना होवै काम कुम। फेर बेटी, बीमारी के बहाने क्यों लेवै सै तू? सीधी होके न्यू कह दे अक मेरे पै काम ना बणै। मैं जब का कहण लाग रहा, तू बहाने कर रही है, नू कर रही है, नू कर रही है, जा तो छो में कह दी, मखा बहाने कर रही हूँ मैं। अच्छा, इब तू इतनी जोर जोर तै बोलण लाग री, गाल में तेरी आवाज जाण लाग री। तो इब तो तेरा कुछ ना दुखै। गोली दवाई मैं देखूं सूं लुक लुक के, सारा दिन इस फोन में बड़ी रह सै। मन्नै तेरे सारे चलत्तर देख लिए, अर तड़कै ही बुलाऊं सूं तेरे बाबू नै। अपणे घरां चली जाइए, तू काम ना करै ना, तो अपणे घरां ऐश लिए। अपणे छोरे नै दूसरे ब्याह ल्यूंगी अर तलाक का दे दूंगी फर्रा। अपणे धोरै दो इलाज सै, काम का प्यारा हो सै, चाम का प्यारा ना। हमनै तो काम करया अर रोटी खाई। इसी कलेक्टरनी ना लाग री तू, अर ना कलेक्टर की बेटी। खड़्या हो रे। तो माँ, घर क्यां तक बात पहुंचाण की के जरूरत है? तन्नै कोई मतलब कोनी, चुप रहो। मन्नै तेरे सारे चलत्तर देख लिए, एक हफ्ता हो गया देखदी नै। मेरी तो पींग बांध राखी तन्नै। यो सिखाया थारे घरक्यां नै। सब न्यू कह सैं ना, बोले हमारी छोरी पै काम ना हो। तेरे बाप नै बुलाऊंगी, अपणा घाल लगेगा, तन्नै चली जाइए। मन्नै ना चाहिए इसी बहू, धोरै खालण धो के पीऊंगी मैं। मन्नै तो काम करया, रोटी खाई। अर छोरा बोलेगा ना, उसनै मैं देखूंगी। माँ, मेरी बात तो सुण। सुण राखी है तेरी बात। माँ, घरक्यां धोरै फोन मत तन्नै करिए। सुणी मेरी। मन्नै न्यू कहा, दवाई ले ले, गोली ले ले। तो मन्नै ली सै गोली दवाई। ए रहण दे, मैं तेरी माँ लागूं सूं। ठीक सै, तू घरक्यां धोरै फोन मत करै, मैं आप कर लूंगी। इब कुकर हो जाए तेरा सिर का दर्द ठीक है? सिर में तो दर्द था है। सो जा तू आराम तै, तेरा बाबू आओगा, वो मांज लेगा कासण। मैं फोन करवाऊं सूं छोरे पे। फोन मत करिए माँ। हे भगवान, जब बाबू धोरै फोन कर दिया ना, तो वो न्यारा रिमांड लेंगे। काम ए करण में फायदा सै। हाँ, के विचार है? दिखता कोनी विचार के। आज तो सुबह सुबह के मैं झाड़ू झूड़ू माणसां आळा काम लाग रही करण, के बात? और के करूं, काम करे बिना तो थोड़ी ना पार पड़े है। अच्छा, क्यूकर आई समझ में या बात? आपे कहो थे, तेरे बाबू ने बताऊंगा मैं। तो और मन्ने बाबू तै लागे डर। अच्छा, तन्ने अपने बाबू तै तो इतना डर लाग्या, तन्ने मेरी माँ तै कोन्या लाग्या, मेरे तै कोन्या लाग्या? श्याणा, मैं झूठ ना बोलती, मेरी सच में तबीयत ठीक ना थी उस टाइम पे। अच्छा, कोई बात नहीं, तेरा बाबू आण लाग रहा है, अपने आप देख लेगा। तो बाबू ने क्यां तै बुलाओ हो? वो तो आओ, राजी खुशी आओ है। तो हमने कुछ कही तो नहीं है ना? हाँ, हम तो वाडे फिर आप लाग जाएगा तन्ने। श्याणा, बता दे ना, क्यों मजाक कर रहे हो? ओ, तेरी गेल्या मजाक करके मन्ने मेरी माँ बता देगी बाकी। झाड़ू ना लिकड़ी है? काढण लाग रही हूँ माँ। तावली झाड़ू काढ के रोटी सब्जी बना ले, तेरा बाबू आवे सै। बाबू आवे सै? के बात है, रिश्तेदार आ नहीं सकदा? आ तो ठीक तो सै। कोन्या ताप तूप भी कोन्या इसके तै? मैं तो ठीक सूं, पर थमने बाबू धोरै फोन क्यां तै कर दिया, जब मैंने कह दी मैं सारा काम कर लूंगी? हाँ, मैं तेरे तै न्यू पूछना चाहवां सां, तेरे बाबू ने, अक इसके पहले किमे बीमारी तो नहीं थी भाई, कोई हो उसके? हाँ, क्यों ऊपरी पर आई हो? हाँ। ना माँ, मेरे कोई बीमारी कोन्या, यो मैं बहाना कर रही थी। हैं? माँ, बाबू तै क्यों बता दी, जब मैंने नू कही थी मैं सारा घर का काम कर लूंगी। हम तो तेरे बाबू ने न्यू पूछांगे कि इसके कोई बीमारी बचपन तै तो ना सै, सिर में कैंसर कांसर हो, दर्द हाँ, होंदा हो। ऊपरी पर आई हो किमे? मेरे कोई बीमारी कोन्या, मैं बहाने करूँ थी काम ना करण के। यहाँ आ गई माँ सच्चाई। अच्छा, बस या ही बात कहना चाहवां थे हम तेरे पे कि तू झोटे म्ह आंदे ही ले रही और तेरे सिर में दर्द रोज रहे 24 घंटे, और तू रोटी खा ले, एक गिलास दूध का पी ले, ना तो तेरा बाबू आंदा अर ना हमें बुलाया। हमारी तो या ट्रिक थी। अर इब तू काम ना नाटी, इब का सच में बुला देंगे तेरे बाबू ने। देख ले, आजा बेटा। चल। सोच लिए, इब का जे काम का बहाना करया ना, तो तेरा बाबू पक्का आवेगा। माँ, मैं सारा कर लूंगी, बस बाबू धोरै फोन मत कर दियो। ठीक सै, तो कर ले फिर। ठीक सै। पाँ भी दाबने पड़ेंगे मेरे। हाँ, मैं दाब दूंगी। देखिए, कदे घेटी दाब दे। घेटी क्यों दाबूंगी? ठीक सै, कर ले। ले माँ, इसा लागे है जणू या तो होगी काबू सिर की। मसां काम का लागी सै। कामचोर थी एक नंबर की, पर या ट्रिक काम कर गई अपनी। और घेर का भी, गोबर बारी का भी, घर का रोटी टुका, कासण भांडा का सब कर ले सै। ना तो सारी हाण उस फोन में बड़ी रहंदी, बेरा ना के पा रह्या था उसमें। सिर का दर्द लिकड़ै ए ना रह्या, क्यूकर भी। हाँ, अर मैं तो न्यू कहूँ, मेरी पड़ोसण नै भी न्यू कह के आऊंगी के बहू नै इस तरह न्यू रख दाब के। हाँ। इब देख तू, मैं इसनै क्यूकर आंगली पे नचाऊंगी। ठीक सै माँ, हाँ। तू स्याणी है, ज्यूकर तन्नै ठीक लागै, कर ले अपणा। ठीक सै। हाँ। माँ जी, लो रोटी खा लो। ले बेटी। आप खातर भी घाल दूं? ना, मैं कोन्या खाता इब, मैं बाद में खा लूंगा। दही धरी हो तो ल्या दिए थोड़ी सी। ल्याऊं माँ। सोले आ गए माँ तेरे। ले भाई, मौज होगी। अरे तू हांसी दुवा देगा, उलसन आ जाएगा, मैं भीतर बैठ के खाऊंगी। खा ले। ए, ओड़ै आऊं सूं मैं तो। खा ले। फिर मैं भी इतणै मोनू धोरै हांड आऊं। मोनू धोरै जा आ, our new कह दिए उसनै। न्यू कह, कुआं मेरे गेल जाके खेत का बाड़ करवा आ, और बाड़ी में हाँ, ठंड। ले जाऊंगा इब। और के? ठीक सै, ले मैं जाऊं फिर, हैं? तावला जा। पीछे पाछे पूछ आइए उसनै, कदे फ्री में लगा रखा सारा दिन। ना, पूछ आऊंगा। करवा आया के बाड़? हाँ, वो कर निमटवा आया मैं वो काम, ठीक हो गया। बाड़ी नै खराब कर रहे थे वो डांगर। तन्नै कुछ देख्या बेटा? मन्नै न्यू देख्या माँ, इब तै घणा हलवा पाँ उठै है। पांख लाग रही है। कती मैं न्यू कहूँ, अक जो फर्राटा पंखा नहीं होता, उसतै भी तेज चाल रहा है काम, न्यू पड़ पड़ खा है, पड़ पड़। माँ, चाय बना दूं के? ए तावली बना ले बेबे, फिर मैं सत्संग में जाऊंगी। बना ले, ले, मैं भी थक रहा हूँ। Our new करिए, थोड़ा मीठा फालतू करिए। तन्नै बेरा या ट्रिक किसनै बताई? किसनै? तेरे ताई फुल्लड़ नै। वा तो ना, घणी सुलझोड़ लुगाई है माँ। और न्यू बोली बेबे, हाँ। कदे जमाने में मन्नै ले लिया था सिर का बहाना। हाँ। अब फिर मेरी सासू नै यो ए काम करया। उस धोरै तू ठीक बैठै है माँ। अरे वा भुंडी बात ना सिखावै। हाँ। थारै तो न्यू हो ही रहवै सै। ना, सुलझोड़ लुगाई है माँ वा। ना दो ना। इब देखिए तू, तू देखदा रहिए। किसका बात के बेरा के आया हम, मतलब देखूं। तेरा भी भाई 24 घंटे एक बात सै, कै तो 5-4 लाख रुपये धोरै हों, जब फोन फान आवै, उधारे लेणियां के, अर कै 5-4 लाख रुपये कर्जा सिर हो, जब फोन आवै मांगणियां के। ये मैसेज आते रहे हैं उस पर इंस्टाग्राम पर। हैं? आ जाए कोई हाय हेलो राम राम पर न्यू करते रहे, कोई बात नहीं। इसमें के क्यूकर आवै सै? मैसेज भेज दे न्यू टक दे ही, तो मेरे में वो टुन टुन बोल पड़ै, मैं पढ़ लूं न्यू। फोड़ करी रे कुणी, तू तो पढ़ लिया। देख तू। हाँ। सोनिया ए। हाँ माँ। ए चाय बनाई तन्नै, उरै आइए बेटी एक बार। ठीक सै। ठीक है, मैं देखूं। हाँ माँ, ठीक है। माड़ा सा सिर में बोच दे ना, कई बार दुखदा ना। गोली ल्या दूं? ना, वो बस हाथ मार दे इसमें मालिश की ढाल, हो जाएगा ठीक है। ले, मेरै गोली की आदत ही कोनी मन्नै तो। मेरा ना दुख्या करै कदे, आज बेरा ना क्यूकर दुखण लाग्या। ओ भला हो चाय बन जाए, चाय पी लियो, फिर आराम हो जाएगा। हाँ, चाय चढ़ा रखी सै ना? चढ़ा रखी सै। संभाल ले, कदे लिकड़ जा बेटी, बस हो जाएगा आराम। माँ, एक बात तो सै, अरे सुण तै, माँ, इस ढाल सिर दुखणा, मन्नै न्यू सोची माँ, कदे तेरा भी बाबू बुलाणा पड़ जा। मैं तो कदे न्यू काम तजील चुराया है ना। हाँ माँ, ये बचवाओ थी ना बेटी, सिर दुखा, वहाँ ये बात सी आएगी। तो तन्नै दिखाऊं थी। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं ना कामचोर कदे कोनी थी। बेरा हमने पढ़ाई लिखाई इतनी मेहनत करी तन्नै दबा। ले, ले, ले चा। ले। घणी ताती ले रही है बणा के। और फुकवा दिया हाथ। ठीक सै। अरे नहाई धोई रहा कर सुणी, सारी हरकत में रह जा। एक बात तो सै भाई, रोटी इसी नरम अर इसी सुणी पावै सै। मैं एक और बात कहूँ था, हाँ। मोनू ले गया था बाड़ कराण। हाँ। उस तो मैंने रुपये ना दिए हैं, एक अधवा मरवा दिया था उसका, उसमें राजी हो गया। अरे, हाँ। उसके बालक के खांगे? वो आओगा तेरे धोरै, मन्नै बेरा, मेरे धोरै तो ले एक अधवा दे दे, ले आगे ना, भाई पी लेगी। उन्नै तो न्यू बेरा है, अक संजय धोरै कहूंगा, यू घाट देगा, वो सीधा तेरे धोरै आओगा। कोई बात ना, मैं दे दूँ 100-200 रुपया। हाँ, अपणा तो देख ले, तन्नै ज्यूकर करणा हो। काम में आडा आ जा सै, आधी रात खड़्या पावै छोरा। ठीक। ले, मन्नै तो लाग रही है भूख सी, मैं रोटी खा लूँ। खा ले। हाँ, फिर मैं भी खा लूँ। हाँ, ठीक सै। संजय रे, सोनिया। हाँ माँ। उरै आ। हाँ माँ। के कहो? भाई, वो तेरे ताई फुल्लड़ हो रहा सारी ना। हाँ। सत्संग में जा सै। अच्छा। और मैं भी उनके गेले जाऊँ। फिर जा, के बात सै? 2 दिन का सत्संग सै। अच्छा, 4 दिन का, माँ तू बूझे क्यों है, तू तो हुक्म कर। देखिए, कदे घरां ए पड़्या रहवे। पर माँ देख, घरां हूँ तो घरां ए रहना होगा, घर कानी संगवाऊंगा के मैं डांगर ढोरां ने संभालूंगा? अरे मैं न्यू कहूँ खेत कानी जांदा रहिए। अच्छा, और तू सारा संगवाए पाइए, कदे सो जा, लेके फोन देखण लग जा। ठीक सै माँ। सारे तो दो तो गुदड़े हो रहे उसके, धूल माटी के, वह धो दिए। और सारा संगवा के झाड़ू, पोछा, कासण भांडा, कोई न्यू ना कह दे मन्ने पाछे तै, अक थारी बहू काम ना करे थी, ना देख ले फिर। ठीक सै माँ, मैं सारा कर लूंगी। हाँ, हाँ। अर इब कालसेर का बहाना ना ले लिए। ना माँ, कोनी लूँ। 2 दिन में आऊंगी। ठीक सै, रोटी तो खा जा, बना रखी है। ना, ओड़ै प्रसाद बंडेगी, वा लंगर में खावांगी। ठीक सै माँ। ठीक सै, के कहूँ दोनुआं ने? हाँ, ठीक है। और ना फिर देख ले, मैं मारदी आच्छा ना देखूंगी। ना, तू टेंशन ना ले, जाया तू। श्याणा, मैं एकला क्यूकर संगवाऊंगी सारा? सारा करणा आयो, मैं ना करवाऊं कुछ भी, मैं तो आराम तै मोनू ने बुला के बैठे मौका पीऊंगा और म्हैसां ने जोहड़ पे ले जाऊंगा, वो सानी कर दूंगा। कंबल कितने भारी है। होगी, आगी समझ में? मैं तो बुलाऊं फोन, मोनू धोरै करूं फोन और बैठ कर आराम तै होक्का पीऊंगे। ठीक सै। कर लिया अपना, अपना चल लिया। अरे सुणे, मोनू आ जा ना जब, दो कप चाय के साइड तै ही तैयार कर दिए, कहनी नहीं पड़े। अच्छा। हाँ। इनने तो अच्छी मेरे बाबू की धमकी दी, कती ये सिर पे बैठ गए, सारा ही काम मेरे ऊपर छोड़न लाग गए। इतना काम तो मैंने कदे भी ना करया। माँ किमे तो करवा दिया करती, इब सारा मन्ने ही करना पड़ेगा। अर जै ना करया तो भुंडी बनेगी। पर माँ, काम तो करया ही है, बस ये थोड़ा अड़ंगा हो रहा है आंधी की वजह से। वो दरवाजे में पड़े, तैं करे न्यू के न्यू। कर दे रखे हैं। झूठ बोले। माँ, वो कंबल घणे भारे थे और मेरे हाथ में भी दर्द था। ज्यां करके ना धोए माँ। ज्यां करके ना धोए? हैं? के सोचे थी तू? ढीली छोड़ देगी? माँ! ढीली छोड़ देगी? माँ! थिंगर कड़ै है? माँ रे, वो हुक्का पीण लाग रहे बैठक में। बैठक में तो कोनी समझे रे। माँ, छोड़ दे, दुखे है माँ। हाँ, छोड़ दूं। तेरा। अरे। के बात होगी माँ? वो कंबल पड़े, तैं करे कराए न्यू के न्यू। मैं तो खेत में तै आया हूँ देख। अरे या महारानी के कहवै सै? अक बैठक में बैठ्या हुक्का पींदा होगा। माँ, यो न्यूए कह के गया था मन्ने। चुप! सांस भी पाड़ दिया तो गातण लदवांदे देर ना लाऊंगी। हाँ, कदे न्यू छोड़ रही हो अपनी जान में। काम करया कर, काम करण खातर ल्या रखी है, महारानी बनाण खातर ना। माँ, काम तो करूँ ही हूँ, इब तो मैं काम साची का करूँ, फिर भी थम मेरे सिर पर बैठ रहे हो। हाँ, काम साची का करे तू। मैं न्यू कह गई थी, वो दो गुदड़े सैं कंबल सैं। माँ, ये तो ना धोए। अरे, यो अड़ंगा पड़्या मेरी बुआ। तो यो तो मैं ही ठा दूंगी। तेरा आंख्यां में का जी काढ दूंगी मैं। माँ, भतेरी होगी इब। ना के करेगी? काम करते करते भी मन्ने थारी 70 सुननी पड़ रही है। मेरी माँ के आगै उल्टी मत बोल। देख तो, राबड़ी भी न्यू कहै मन्ने दांदे तै खा ल्यो, न्यू कोनी बेरा के घोल के पी जाएगा। सच्ची कहूँ मैं इब। के कहा तू साची? जब तो मैं काम ना करया करती, फिर भी थारी सुण्या करती। बोला रे। मैं धर देखा था रे। म्हारी सुण्या करदी। सिर पे बैठ गी जमा ए। आंख्यां में का जी काढ दूंगी। बुला ले तेरे बाप ने, के जिलाधीश है वो। साची कहूँ सूं, साची कहूँ सूं। इसने डर ना लगता माँ? थम के बुलाओगे? बुलाऊं तो मैं गी। के बुलाओगे? क्यां की धमकी दे तू? ठीक दूं सूं, अपने बाबू धोरै फोन करूंगी। कर ले, वो भी गा। इब कर ले, ले यो फोन ले, ले। ले दे। ले, तू के तेरा बाप धरती थोथी करेगा, ले पकड़। काम करते करते भी इनकी इतनी सुननी पड़ रही है। और ड्रामे कर। हेलो। हेलो। बाबू, तू घर नै आ जा। क्यों है, क्या हो गया? गंडासा मार दिया इसके। सुन ली बाबू तन्ने, ज्यां तो बुलाऊं मैं। पहले तो मैं काम ना करया करती, न्यू धमकी दिया करे, तेरे बाप ने बुलाऊं, तेरे बाप ने बुलाऊं। इब मैं करते करते भी रोवा रखी उनने। कोई ना बेटी, तू रो ना ने, मैं यो आया। अरे जुण से हथियार ले रहे अपने, वहां भी ले आइए, देख लेंगे एक एक ने। बुलाओगी अपने बाप ने। इतरा ना मर ले, ना एक आधा और लेवेगी। डिग ले आड़े तै। चली जा, मेरी माँ की आंख में ना कढ़। बैठ जा माँ। तू आ रही थकी आई थी, या चाह भी ना बनाऊं तेरे खातर मैं। अरे आग लगण दे ना चाह के, मैं पी के आई तेरी ताई धोरै। देखिए, कुढ़ के कुढ़ ला रखे, देखो चूल्हा का जणू धूणा ला रख्या सै राख का। बाहर ना लिकड़ी या। दो दिन ढंग तै करया था माँ, फेर सिर पे तेरे जानते है, दो दिन तक कति फरमाले की जिंदगी काटी इसने। हाँ, आई मौज फकीर की, दिया झूपड़ा फूक। ले, बना दे दो घुट चा, घणी ताती ना होवे। इब तो इसका बाबू नै आ जाण दे, गेल्यां ही पीवांगे। टाइम तो लागेगा आण में, के एकदम आ जाएगा। अरे के बेरा आवैगा के ना आवै, इसकी बात अब कड़े यकीन करे। ठीक सै, आ जा। हाँ, ले चल मैं बनाऊंगा। माँ, ये मौसम हावे खराब हो गया। अरे का बाबू आणे की कह था। के धरती तोलैगा फेर इसका बाबू आ गया तो। मन्नै डर सा लाग्गै है, कदे बात गड़बड़ा जा। तेरे तो हाथ ना लाण दूं। ना, न्यू तो मैं डरता भी कोनी माँ। हाँ, फेर उनकी बेटी का कसूर कोनी। हाँ, कसूर तो है। न्यू तो मैं खून तेरा ही हूँ, मैं थोड़ी ना डरूँ हूँ। ठीक सै, कोई बात कोनी। शेरनी का शेर जाम्या करै, कुतरू नहीं। अरे उरे ही आवैगा वो। ठीक सै, जब देख लेंगे। इसा वो कोनी, पंचायती माणस है, अक अपणी बेटी बेटी की सुणैगा। हाँ, देखेंगे। गाम में इज्जत सै उसकी। मौसम हाँ खराब होगा। एक बात बता। हाँ। जे गाम में इज्जत ना होंदी तो या जिब्बे कह दे रे, अक बुला दे मेरे बाबू नै, मैं चली जांगी। ठीक बात। नाटगी थी ना, इन्नै बेरा था, इसके बाबू की नीची नाड़ होगी। ठीक। ठीक सै, तू कुछ ना बोलिए, आ जा। ना, मैं तो फालतू बोलूँ कोनी, मन्नै तो एक बार न्यू कह दी, बोलण भी लागू भाई, चुप, जब चुप हो जाऊंगा। ठीक सै। है कि नहीं? वा कित जा रही है महारानी? भीतरे बड़ रही सै। फिर नहीं कही तन्नै किमे काम की? ना, मैं क्या तेरे कहूँ थी, आपै करेगी। ठीक सै। मन्नै कदे ऐसा लगा कि तू भी डर गई उसके बाबू वाला। ना भाई, बाबू तै के डर लगा था, कह दूंगी काम कोनी करया करदी, तेरी छोरी धमकाई थी मन्नै। अच्छा। बस, जो बात सै ना, उन्नै तो मैं नाटूं कोनी, अर फालतू थूक भी लेणा मन्नै आवै कोनी। ना, ठीक बात सै। यहाँ आए गए माँ के रा। आ गया तेरा बाबू। बाबू, राम राम। राम राम बेटी, राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। राम राम मौसी। राम राम भाई, राम राम। चौधरण, किसा फरसा फुरसा मारण लाग रहे थे, के हो गया? चौधरी साहब, म्हारी कड़ै औकात सै फरसे मारण की? चौधरण, फोन में तो घणी करड़ी बोलती सुणी थी, अरे बड़ी नरम बोलै सै। तू बता बेटी, के बात सै? बाबू, छोरी पे पूछ लियो। बाबू, सारा काम करूँ हूँ मैं, और फिर भी ये मेरे ऊपर चढ़े रहे हैं। एक काम करे ना दोए मन्नै, और इतनी बोलगी मेरी सासू कि बुला तेरे बाबू नै, के कर लेगा वो। चौधरण, तू तो होड बड़ी हो रही है, या तो बाळक सै, इसनै तो समझा दे, अच्छे भी लागा, तन्नै भी समझाणा पड़ेगा के? बाबू, मानूं मैं पहलां काम ना करया करती, ठीक था, लेकिन इब मैं करते करते भी इनकी क्यों सुणूं? बेटी, काम क्यों ना करया करती? काम करया कर ना। माणस काम का प्यारा हो सै, चाम का प्यारा कोनी होता। अर चौधरण, जब ये काम करे सै, तो फिर क्यों आप सींगां माटी ठा रहे हो? न्यू है जी, हमनै थारे तै याए उम्मीद थी कि थम म्हारी दोनुआं की बात सुणोगे। या आई, आई नै जी म्हारे छाती में पां लगा लिए, सिर बांधे पड़ी रह, गोली की कहवां गोली लेवै नै, दवाई की कहवां दवाई लेवै नै, डॉक्टर के कहवां डॉक्टर के जावै नै। अक मेरा तो सिर दुखै है। अर एक दिन पड़ोसण न्यू बोली, इसका बाबू पंचायती सै, उसनै बुला ले। मन्नै न्यू कह दिया, तेरा बाबू आवैगा, गुदड़ लदवा दूंगी। इसनै सारी बक दी, अक मैं तो बहाना करूं सूं बीमार का, काम कर ल्यूंगी। हाय सोनिया। बाबू, मैं इसे काम करे तन्नै? बाबू, मैं बताण लाग रही, मैंने पहलां बहाने भी करे हैं, काम ना करया, मैं मानूं, लेकिन इब करते करते भी। मेरी गलती सै, मैं गाम गई, इसनै न्यू कह गई, काम्बल कुम्बल धो लिए, इसनै धोए कोनी, मन्नै जी धमका दिया, एक रैपटा भी मारया, चाहे मन्नै भुंडी बताओ, इसमें मेरा बाबू, मेरे हाथ में दर्द था, मैं काम्बल ना धुए मेरे पे, कोई बात ना, दो दिन पाछे धो देती। बाळक तै गलती हो भी जाया करै, समाई में सब किमे सै। अर देखो, म्हारा तो फर्ज सै कहण का, हमनै तो ब्याह दी थ्या दी, थारे तै दे दी, इब इसनै दुखी राखो अक सुखी राखो, वो थारा फर्ज सै। ना जी, दुखी क्यों राखां, बस इसनै न्यू समझा द्यो। एक तो रोज की रोज बहाना लेके नहीं पड़े बीमार का, अर इसी मेरे के टूट रहे हैं, मैं भी इसनै करवाऊं सूं, या घर का कर ले तो मैं डांगरियां का कर ल्यूं। सही बात सै मौसी। हाँ ए सोनिया, क्यों बहाना लिया करे तू? अरे पाछा बहाना ले तो मन्नै बताइयो, घेटी भींच दूंगा इसकी, इसी बेटी की जरूरत कोन्या मन्नै। सोनिया, ये बहानेबाजी छोड़ दे तू, काम कर लिया करे। भाई, मैं सारा काम करूँ हूँ इब। आगे तो मौसी क्यों कह फिर? ये बात सुणन नै नहीं मिलनी चाहिए मन्नै। न्यू है जी, घर में तो सारे काम करां नै, यो अपना काम करे, मैं मेरा काम करूँ, ये आपका काम करे, जिब्बे घर चाल्या करे है। जब भी पार ना पड़ रही चौधरण। हाँ, यो पेट खड़ाई सा लगा दिया, सांझे भर के सो जावां सां, सवेरे खाली पावां सां। जब तो कहूँ चौधरण, आप इन बाळकां नै न्यू समझाया करो ना, ज्यूकर इब समझाण लाग रहे। बस या न्यू बोली, क्यों मारा करो? या न्यू बोली, इब बुलाऊं सूं मेरे बाबू नै। धमकी दे दी जी हमारे तै। बाबू, मेरे ऊपर हाथ ठाया इनने। फिर क्या हो गया? तू झूठ बोलण लाग रही बीबी। तेरी माँ आप भी तो उड़े खड़े थे। फिर एक थप्पड़ मारा था मेरी माँ ने, और किसने तेरा हाथ लाया था? फिर गलती के थी मेरी? कांबळे तो ना धोए थे। फिर उल्टी नहीं बोल रही थी, उल्टी बोल रही थी दुनिया भर की। ना जी, या मेरी गलती सै, मन्ने इस पै हाथ ठाया, अर मन्ने न्यू ना ठाया, बहू समझ के। चौधरणे, गलती के हो थी? तू तो इसकी माँ सै, गलती करेगी तो मार भी सके सै। ना, मन्ने तो अपनी बेटी समझ के ठाया था जी, अर इसमें मेरा कसूर सै तो मैं माफी मांगू सूं। ना, ना चौधरणे, किसी बात करे है, माफी मांगण की के बात है? माँ बाप बालक ने नहीं धमकावेगा तो और कौन धमकावेगा? अर देखो, घर घर सूना सा, उनके केस कबाड़े हो रहे सै, उनकी छोरी चली गई, उनका छोरा चल्या गया, उनकी बहू मर गई। मैं जी अपना डर डरूं, मेरा यो एक बेटा सै। ना, ना चौधरणे, घर बस्या बसाया। इस बात तै ना डरे, जै इसा बात का डर होए ना तने, अर इसा मैं हूँ ही, तो मैं आते ही कह दूँ, चाल बेटी, अर ना फोन पे कह दूँ, बेटी झोला ठा के आ जा। इसा काम हम ना चाहते, ना तो कदे हमारे दादा परदादा ने करे, अर ना हम करां। ना जी, थम अपनी जगह खरे सो, बस इसका समझ में आ जाएगी। आगे मैं क्या खातर कहूँ, इन्ने का करना, इन्ने का धरना, मैं के छाती पे धर के ले जाएंगी। बेटा बेटी की मेर लेवांगे ना चौधरणे, तो वे बिगड़ेंगे, सुधरे थोड़ी गे। देख ले बेटी, इब तो तेरा बाबू आ रहा सै, और किमे मेरा कसूर हो तो मैं गलती मान लूंगी। माँ, कसूर के हुआ था? बस मन्ने तो उस बात का बुरा लाग्या, काम करते करते भी तन्ने मेरे पे हाथ ठा दिया। बेटी, माँ बाप कहण के होया करे, और कई बे काम करते करते भी कह दिया करे बड्डा आदमी। या तो थोड़ी वा बात सै, गलत बात सै मौसी, काम भी करा थोड़ा। अरे तू रहण दे, मैं बैठा। ओए, रिश्तेदार। हैं? जब ना बेटा, तेरा ससुरा बोलो ना रे, तू। नहीं फिर। मेरे क्या मतलब उसका कोनी के? आगे बैठे हैं। बोलण का कोनी, मेरे बेबे कोनी। फिर? ये बात करण लाग नरेंद्र, मन्ने क्या देख कैसे मारे घर आए थे। ओए! जब तेरी बेबे काम ना करती तो कह सके। मारूंगी मैं। कोई ना बेटा, न्यू ना करया करते। ये बोलण का तरीका कोनी मौसी। कोई बात नहीं, इसकी तरफ तै मैं गलती मान लूंगी। भाई कोई ना। चौधरणे, कोई ना, समझा दी है, आगे तो इसा काम करा कोनी, अर तम भी मत ना करियो। ना जी। बेटा, समाई में सब किमे सै, न्यू नहीं करया करते। रह जा हम तो। यो गुस्सा हो ना, यो इतना कमीण हो है, 2 मिनट में सब कहीं ना बर्बाद कर दिया और फिर पछताना रह जाया करे। ना, मैं तो आज तक गई ना लेना देना, इन्हें ना सौंप दूंगी। इनके ऊपर जिम्मेदारी पड़ेगी तो आपे ना अपना संभालेंगे। बावली हो रही है चौधरणे, जितना बैठी सै इतना तो चौधर कर ले। हैं? के बेरा ये लेना देना इनके न्यू मन में हो, छोरे के भी अक माँ के रा के दाबरी सै, अर थारी छोरी के भी हो। एक बात बताऊं, बालक तो बालक हो हैं, अर बड्डा स्याणा जो करेगा ना, वो गलत नहीं करया करे कदी। इनकी उम्र चौधर करने की होगी, जब कर लेंगे। या बात बता रहे टाइम पड़ा है। थाम और हम समझां सां, इनके ना समझ में आवे। इनने समझावांगे ना, जिद्द तो समझांगे चौधरणी, ये बात ये। ठीक सै, इब तो गिले शिकवे मिट गए, इब तो चाय बना लिया। मेरा तो पहली भी ना था चौधरणी, अर चाह का तने बेरा सै, बेटी बाप के घर का कदे के खाया पिया कर। कड़े पुराने ख्याल्यां के बैठे सो। बस। इब तो बेटी का रुपये ले ले खा जा सै। इब तो चाल रही सै अर निम रही सै। चाय बना ले, उम्र रह रही है। जल्दी। क्यों पाप में गालो हो? हैं? कोई बात नहीं, मैं तो ना, इब ना पीवां चौधरी, फिर पीवांगे कोई। हम भी पी लेंगे थारे सारे। ओहो, उड़ाइयो, दाऊ बर्फी भी खुआवांगे। ठीक सै। हैं? बेटा ने ब्याह ले, फिर आ जावांगे हम भी। करांगे, कर दिया रिश्ता। अच्छा। कातक में करांगे ब्याह। ठीक सै बेटा। बुलावांगे सारा ने। तेरे भी लाल तला थानेदार आने वाला सै। हैं? ठीक सै, चले जी। चलो, मैं ले आऊं ना। आराम, खराब हो रहा है मौसम, और ठीक कोनी। टाइम सर पूग जावे मौसी। और के? हम का बूंदा बांदी आ जा, बस तेज बारिश आ जा। मैं चाय बनवा ले। ना, ना, चौधरी, किसी बात करे है? बाबू, चाय तो मैंने चढ़ा राखी है, पिए जाते। ना बेटी, तू ठीक रहिए और तेरी सासू की इज्जत करिए, बस या है चाह सै। ठीक सै। ना जी, ऊं थारी बेटी सोना सै, घर तै बाहर ना जावे, किसे के खड़ी होके चुगली उगली ना करे, बस बालक बुद्धि सै, एक आधी बार हो ही जाया करे। बस तो चौधरी, इतनी समझदार सै, तो मन्ने तो उराण की जरूरत ना पड़नी चाहिए, हैं? अरे बेटी, मन्ने भी माफ कर दिए, मन्ने तेरे कानी हाथ कर दिया। चलो, कोई बात कोई ना चौधरी, अर नरेंद्र ने किमे कह दियो, उसकी मैं माफी मांगू कदे। ना, बालक मान जाओ। हैं? बालक सै, म्हारा आगे तो कह ही दिया कर। चलो बाबू। ठीक सै जी, राम राम। राम राम। अरे गेड़े मारते रहा करो, फोन फान करते रहा करो। आ जाओ, आप भी चाय पी लो। चल बेटी। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है।